बुराई करे वाला आई हन आ चल जाइहन। कितना लोग आइल आज कहाँ बा लोग कुछ पते ना चलो। सही बात बा। मैंने देखी केहू कुछ अच्छा काम करेला, जैसे पवन सिंह कोनो अच्छा काम करियन, चाहे खेसारी लाल यादव कोनो अच्छा काम करस, तो भोजपुरी के कुछ लोग बा जेकरा अंदर एक आली उंगली घुस जाला आ उ लोग लागेला लोग अपन अपन ज्ञान देवे। कैसे कि इनका लोग के ज्ञान ओही भर खाती बा, उतने देर ज्ञान दे के खाली मीडिया में आइलो आ ओकरा बाद ई लोग कहाँ रह जाइलो कुछ पता ना। अच्छा एगो हमरा एक बात बताई, पावर स्टार पवन सिंह जौन बाकी मोनालिसा के सनी लियोन के नचा दले तो बहुत बड़का गलती कर देले। आ लोग तिरसाकर मधु के वीडियो फैला देखत तो ठीक लगता ना, ये कहवा वाला लालू छोड़ा पवन सिंह सनी लियोन के नचा दलन तो बहुत खराब कर देलन। सबन के जितना विरोध करता सन सबन के मोबाइल खोल कर हुआ हिस्टोरी में जाके देखे सबन सन में हुए सर छोई जवन आदमी रहुआ बारे में जानत नहीं के और नाम केगा जानता उहे तो। एगो औरी चीज पवन सिंह अगर रोल्स ले आ देलन तो ओकर फीस कढ़ाए लगी, उ कहिया के हो ओकर पूरा हिस्ट्री पता कर ले आके याद। इतना कम से कम अपना बाप माई के बारे में पता करता तो कुछ पतो चली। अरे हम मगहिया जवान के सीरियस आदमी हम भैया कहे नहीं, भैया मानत रहनी है हमरा। मतलब हमार कितना भाई बड़ा सन जो रेकमेंड करतला सन कि मगहिया जवान के तू एथी कर। आई मगहिया जवान वाला भैया के का जाने का भइल बा कि आके एकदम सुना रहल बड़न दुका दुकान के वाला मगहिया ना, जैसे कि भाई बड़े नु गौतम सिंह राज ना जना हमार भाई बड़े फोनो पे इंटरव्यू ले उनकर वीडियो देखि ले तो मगहिया हमरा में जान मगहिया। देखो विरोध करे वाला ढेर लोग आइलो और ढेर लोग चल गइलो। पवन सिंह अस्तित्व का बा महाराज, एकनी कोनो अस्तित्व बा जेकरा के उगारी देले से ओकरे पैर दबावेले से एकनी का अस्तित्व का बा। हकीकत अबे बता देम तो उनकर चमड़ी उधर गई। हकीकत मत बताई। देखो हम आयरन ये वीडियो में दूसरे बात पर आज खेसारी लाल यादव के एगो गाना रिलीज भइल बा भैया ओइ पक्का कहम एगो बात। देखिए खेसारी लाल यादव के गाना पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन पर गइरवन ओकरा बाद आउन तो एगो एल्बम बनवन जौन एल्बम का नाम रहे। एगो बात बताई हमनी के बुझावे के कुछ अंदर के बात बताइए, लेकिन फाइनली एगो बात बता देल बड़ा कि 1 डीबी सेनूर ले बड़ा एगो लड़की के कहत रहे कि हमार लवर तू बाडू तरह के छुआ दिखा से। बाकी गाना बहुत बेहतरीन खेसारी भैया ले बड़ा। खेसारी भैया के गानों के विरोध होता है, छोड़ी ना महाराज। विरोध करे वाला कुछ के जे राम के विरोध कर देता, सीता जी के विरोध करता, ओकर का अस्तित्व बा केहू के विरोध कर दी। पवन सिंह के गाना हम बता दी कि एबार एकदम सब जना के धुआ तुर के 1 नंबर पर ट्रेंडिंग में चल रहा बा। अगर नहीं खलो सुन ले तो फिर से जाके सुन लो। बर्थडे के दिन रिलीज भइल बा, खेसारी भैया के गाना रिलीज भइल बा। एगो बात बताई उहो जाके सुन सकत रहो, उहो धीरे-धीरे ट्रेंडिंग में आई है। खेसारी लाल यादव के गाना भी बहुत बेहतरीन बा, 1.5 मिलियन के आसपास दिन भर में चल गइल बा। आ देखो पावर स्टार पवन सिंह के गाना 1 नंबर पर ट्रेंड करता तो कहीं ना कहीं भाई लोग पसंद करता तबे करता ना सनी लियोन के खिया बड़ी वैसे करता। बाकी तू लोग अपन विचार दिया लो कमेंट बॉक्स में। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक।